बोला बोला कैरा छतर के बाबा भौरीनाथ की जय। आप सुन रहे हैं नीरज बाबा को। जाए जाए झूठा होके खैले बारू चीज हो, हर साल कोही तुरे उम्मीद हो। हाँ हाँ जाए जाए झूठा होके खैले बारू चीज हो, हर साल कोही तुरे उम्मीद हो। गेरुआ कपड़ा कावर ले आवो, गेरुआ कपड़ा कावर ले आवो कि बतिया मत कहारो। लॉकडाउन बा फिलहाल, लॉकडाउन बा फिलहाल, गाँव के सिप जल ढारा बा कोरोना फिलहाल, गाँव के सिप जल ढारा। Records by Resma Studio। बंद बा देवघर दुआरी, फैल सदरो महामारी, समझिए बाबा लाचारी, उतहावे त्रिपुरारी। सैनिटाइजर झोरा में धोले, दूरी बना के चले, नियम के उल्लंघन करो, दूरे से दर्शन कले। मन में भोला के भगवती जगाला, मन में भोला के भगवती जगाला कि ऐसे मत ढारो। लॉकडाउन बा फिलहाल, लॉकडाउन बा फिलहाल, गाँव के सिप जल ढारा बा कोरोना फिलहाल, गाँव के सिप जल ढारा। अरे मोनू भी आ गइल बा। बात हमर मन मलकाइन का हो? होखे पारी क्वारंटाइन, हाँ। हुई झूठे परेशानी, अरे ना हो। पिए के पारी गरम पानी। जानी तू इतना डर, ध्यान बाबा के धर, तैयारी जल्दी करो, कांवर में चलबा फर। संगे नीरज नीरज के ले लो, संगे नीरज बाबा के ले लो कि मनवा मत मारो। लॉकडाउन बा फिलहाल, लॉकडाउन बा फिलहाल, गाँव के सिप जल ढारा बा कोरोना फिलहाल, गाँव के सिप जल ढारा। हाँ हाँ जाए जाए झूठा होके खैले बारू चीज हो, हर साल कोही तुरे उम्मीद हो। गेरुआ कपड़ा कावर ले आवो, गेरुआ कपड़ा कावर ले आवो कि बतिया मत कहारो। लॉकडाउन बा फिलहाल, लॉकडाउन बा फिलहाल, गाँव के सिप जल ढारा बा कोरोना फिलहाल, गाँव के सिप जल ढारा।